पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति, पी मलिक। ये मात पिता हो जन्म देण के, हे रै ना कर्मां के भाई साथी। हे रै सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। मात पिता हो जन्म देण के, ना कर्मां के साथी। भाई सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। सतगुरु जी की आज्ञा बिन के कला सवाई हो सै, और धी बेटी नै लेण देण की या मान बढ़ाई हो सै। फेर 12 बरस तै आगे रोगी आप दवाई हो सै। बखत पड़े पे काम लेण नै या कष्ट कमाई हो सै। बखत पड़े पे साथ देण नै कष्ट कमाई हो सै। अरे बिना कमाए ना कुटुम कबीला। बिना कमाए कुटुम कबीला। फेर ना कोई गोती नाती। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। मात पिता हो जन्म देण के, ना कर्मां के साथी। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। बोल्या, लकड़ी ढोवण की खातर मन्नै सर करड़ा कर राख्या। भाई कमा कमा धन लोभी लाल का ठाडा भर राख्या था। अर परमेश्वर नै दे दिया जो कर्म मन्नै कर राख्या था। भाई छन कंगन भी छुटा लिया जो गहणे धर राख्या था। छन कंगन भी छुटा लिया जो गहणे धर राख्या था। फेर मर्दाना भेष धार के, फेर मर्दाना भेष धार के, बगा दी घूंघट घाती। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। मात पिता हो जन्म देण के, ना कर्मां के साथी। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। सतगुरु ज्ञान विचार बिना कोई बणता ना हिमाती। जैसा ज्ञान गुरु के अंदर होगा, उसा ए ज्ञान चेले के भीतर भी होगा। वो ये ज्ञान जैसा गुरु बोलेगा, ये प्रमाण है सतगुरु का। कैसे बताया तीसरी कली में? जो सतगुरु नै परख दिया, ओ खोटा ना रहने का। जो मालक नै बधा दिया, ओ छोटा ना रहने का। अरे कार पशु और चतुर आदमी, मोटा ना रहने का। जड़ै पतिभरता का धर्म बण्या रै, उड़ै टोटा ना रहने का। पतिव्रता का धर्म बण्या रै, उड़ै टोटा ना रहने का। फेर टोटा भी आ जा तो बीर न चाहिए। टोटा भी आ जा तो बीर न चाहिए। या बज्जर कैसी छाती। सतगुरु ज्ञाने विचार बिना कोई करता ना है बाती। तेरे मात पिता हो जन्म देने के, ठाकर माँ के साथी। सतगुरु ज्ञाने विचार बिना कोई बनता ना है माती रे। सतगुरु ज्ञाने विचार बिना कोई बनता ना है माती। ओ हो हो हो। हे रे रे रे, हे रे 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 रे। गुरु मान सिंह नै बता दिया मन्नै जो कुछ खो रखा था। अरे बालकपण में दयाल मन्नै सब दुख रो रखा था। न्यू बोल्या, कित फेर भरमता क्यों जंग जो रखा था। लख्मीचंद तू काट लिए तन्नै जो कुछ बो रखा था। लख्मीचंद तू काट लिए तन्नै जो कुछ बो रखा था। अरे काटण खातर यूं खेत बता दिया। काटण खातर।